बैठकी झूमर गावतानी सुनी लगिन लोग। टॉर्च के मोबाइल लेके गरदम चले बा। टॉर्च के मोबाइल लेके गरदम चले बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। जेवनो न जेवे त मुँह फेर के बैठल बा। जेवनो न जेवे त मुँह फेर के बैठल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। 4G मोबाइल लेके गरदम चले बा। 4G मोबाइल लेके गरदम चले बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। से जियो न सोवे त मुँह फेर के सुतल बा। से जियो न सोवे त मुँह फेर के सुतल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। टॉर्च के मोबाइल लेके गरदम चले बा। टॉर्च के मोबाइल लेके गरदम चले बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। पान खा के जर्दा खा के गरदम चले बा। पान खा के जर्दा खा के गरदम चले बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा। हई देख सखी सतीनी से फंसल बा।